Yeah. माता जी के बेटा कोई माँ माँ प्रतिमा रिकॉर्डिंग स्टूडियो शेखपुरा। बोले तू के कर हकी माल गे जानो है ओकरा के गाँव जवार रे। हेगे सुन बोले तू के कर हकी माल गे जानो है ओकरा के गाँव जवार रे। हेगे के चूरा ले गे लवकिया के नींद गे अरे माता जी के बेटा हमरा कहीं पसीना रे। अरे माता जी के बेटा हमरा कहीं पसीना रे। ले गेले चूरा के अखिया के नींद रे। मिक्स बाय शैलेंद्र बाबू। आया है आया है अरे गाँव घर में चलो है ओकर नाम रे। करे रंगदारी ओकर पूरा खानदान रे। हेगे तुम बड़ी दिल से करो हलियो पसिन गे छौड़ी उठ गेलो तोरा पर से यकीन गे छौड़ी हेगे लागो ही असवरिया तो ही बहिन गे अरे माता जी के बेटा हमरा कहीं पसीना रे। अरे माता जी के बेटा हमरा कहीं पसीना रे। ले गेले चूरा के अखिया के नींद रे। माता जी के बेटा माता जी के बेटा अरे हकैर मोर शैलेंद्र रे छौड़ा। बसो है दिला के अंदर रे छौड़ा। अच्छा तब सुन कैसे के भी तू इतना बदल गे अब कैसे रहतो ई सोनू हल चल गे हेगे हमरा के लागो ही बड़ी हसीन गे अरे माता जी के बेटा हमरा कहीं पसीना रे। अरे माता जी के बेटा हमरा कहीं पसीना रे। ले गेले चूरा के अखिया के नींद रे। साचो में गे।